त संगवारी हो, वीडियो ला आप मन के प्यार दहा अउ मया दुलार के साथ वीडियो ला आगे बढ़ाहा। वीडियो ला अच्छा बनाहा त तो करही। त जय जोहार संगवारी हो। हमरो तरफ से जी सब झन ला जय जोहार। त संगवारी हो, आज के वीडियो बहुत मजेदार होने वाला हे, काबर कि हमन आज के वीडियो में सिर्फ कमेंट पढ़बो। त संगवारी हो, आज के वीडियो में बहुत मजा आने वाला हे। देखथन आज हमन के संगवारी मन कौन कौन सा कमेंट करे हे अउ कैसे कैसे कमेंट करे हे। त संगवारी हो, वीडियो ला आप मन के प्यार दहा अउ मया दुलार के साथ वीडियो ला आगे बढ़ाहा। त चला चालू करथन कमेंट पढ़े ला। दिया, दिया। का हो गे रे टुरा? महू ला बैठान न ऊपर म। अरे यार, ए टुरा हमर पीछा काम नहीं छोड़े रे। चल बे, लइका मन नहीं बैठे ऊपर म, गिर विर जाबे, दांत वांत टूट जही निपोर। अले यार, ते ओते काबर आथस जी? मैं तो गिरहूं ना, मोर तो दांत टूटही, ते चढ़ा ना भाई। अरे, ए तोर भाई का खा के जमने हे रे? कभू तो सुध साध बात ला मान लेतिस। महू नहीं जानत हंव रे भाई, का खा के जमने हे टुरा ह त। चल यार, ते नीचे म खेल ना यार, का हो जाही? लेवा त भाई, मोरे चढ़ाए के मन नहीं, नीचे म खेल लेथंव। चल लेवा भाई मन, चलथन हमर कमेंट के तरफ। त हमर पहला कमेंट हे लिखेश्वर साहू, भव्य साहू प्योरो से। नाइस वीडियो ब्रो। धन्यवाद भाई मन, धन्यवाद। इसने मया दुलार बनाए रहिहा, कमेंट अउ बढ़िया बढ़िया करिहा भाई मन। पढ़े में भी तो मजा आना चाहिए। चला, हमर अगला कमेंट हवे जागेश्वर साहू। भैया कहत हवे, बहुत सुंदर वीडियो भाई कथे। माता पिता के सम्मान के लिए वीडियो बनावा कहत हवे। जरूर भैया, जरूर बनाबो। हमर एक ठो कमेंट हवे कृष्णा पटेल, बहुत अच्छा। धन्यवाद भैया। चला चलथन अगले कमेंट के तरफ। सुमित डीजे खल्लारी से। धन्यवाद भैया कमेंट करे खातिर। अउ कमेंट में थोड़ा मजेदार बात लिखे करा भाई, खाली नाम गाना लिख के भेजा से यार मजा नहीं आए। हऊ मन के बारे में दो शब्द लिखे करा भाई। चला हमर अगले कमेंट हऊ हवे कृष्णा नागवंशी। भाई ह लिखे हवे, बहुत बढ़िया भाई, इसने वीडियो बनाते रहो, बहुत उत्साह रहिथे आप मन के वीडियो में। धन्यवाद भैया, धन्यवाद, गाड़ा गाड़ा जोहार। अउ आप मन कहत हवा कि पादू के करेक्टर निभाओ कके, लेकिन ये पादू काला कथे ओला हमू मन नहीं जानथन जी, जानबो तो ओकरो करेक्टर ला डाल देबो। चला भैया, ठीक है, खुश ना? अउ का, कांदा के खुश? वीडियो बनाथा यार, अउ पादू करेक्टर नहीं जानत तुमन। ते ह काबर यार हमके धनिया बोए में लगे हवस? ते खेल ना भाई, तोर कुछ उघात थोड़ी हन। मैं तुमन ला का कहत हंव यार, हम तो हमर दर्शक मन करा गोठियात हन। ये चल तो बका भाई, ये टुरा कोती ले ध्यान हटाए, हमन ला ओइसने उलझा दिही फेर अपन बात में। हम का कहत हन यार, अपन काम में ध्यान देवन तुमन। ए टुरा साला अति बदमाश हो जाथे गा। त चला भैया मन, हमन के नेक्स्ट कमेंट हवे रवि कुर्रे के तरफ से। भैया लिखे हवे, बहुत सुंदर वीडियो भाई कके। ओकर साथ में हवे एक झन भाई गौतम कुर्रे कके, डीजे वाला है, जिला बिलासपुर से। त जे जे भैया मन ला डीजे बजवाना रही, भैया करा संपर्क कर लहा जी। बिलासपुरिया डीजे मस्त बजत होही। त हमर नेक्स्ट कमेंट हवे ऋषि इलेक्ट्रिकल्स। काय करिहा, पढ़े नहीं आए, नाइस वीडियो कहत हवे, मस्त हे कहत हे। त आप मन के भी धन्यवाद। हमर एक ठो कमेंट हवे करण निषाद के तरफ से। भैया लिखे हे खालसा फार्म। ए कोन सा फार्म है यार, हमू मन नहीं जानत हन। चला जो भी होही, जे मन ला जरूरत रही भैया करा संपर्क कर लहा। लेकिन एक ठक बात है यार, भैया मन अच्छा रास्ता पाए हवे अपन अपन काम के बारे में बताए बर। अउ हमर एक झन भाई हवे अमृत फार्म वाला, वो मैसेज नहीं करिस यार दारी के। त भैया दारी के वीडियो में तुमन कमेंट आना चाहिए, बहुत बढ़िया बढ़िया। चला हमर नेक्स्ट कमेंट हवे संतोष सिन्हा अउ परमेश्वर सिन्हा। त भैया मन नाम के जगह अउ दू चार ठा शब्द लिख देता जी। तहू मन ला थोकन बढ़िया लागतिस कहत रहे जी। चला कोई नहीं, अगले कमेंट में जरूर करिहा। वीडियो ला अच्छा बनाहा त तो करही। ये निपोर के टुरा फिर बोलिस रे। ए दारी बोलबे न तोर दांत ल कुचरी देहां धर के। हमर दांत के सुरक्षा हम कर सकत हन, रोज ब्रश करथन जाने। त चला भैया, हमन के नेक्स्ट कमेंट हवे सोनम पेंटर वीडियो एंड फोटोग्राफी जरवे से। त आप मन ला भी धन्यवाद भैया। हमन के नेक्स्ट कमेंट हवे दीपक साहू मिरौनी से, धन्यवाद भैया आप मन के भी। हमन के नेक्स्ट कमेंट हवे गौतम साहू के तरफ से। अउ कुछ लिख देता कहत रहे भैया, दू चार शब्द ओकर साथ में। चल नहीं लागे, हू अगले कमेंट में करही। अउ ते मुड़ी टांग के मत देख, मत कहिबे दाई कुछु। देखत हे मोला फंसा देत हे फोकट फोकट के, मैं का कहत हंव निपोर। दुर्गेश मिश्रा वेरी नाइस कहत हवे, बड़ सुंदर, मस्त, लाजवाब, सुपर, धन्यवाद भैया। हमर एक ठो कमेंट हवे लास्ट हे, पूर्वी नागवंशी, बहुत सुंदर प्रस्तुति कहत हवे, धन्यवाद, धन्यवाद। त भैया मन वीडियो आप मन ला अच्छा लागिस होही त शेयर वेयर जरूर करिहा जी, अउ सब्सक्राइब करे मत भुलाव भैया मन, अउ लाइक करे कमेंट ला बढ़िया बढ़िया करिहा जी। लेवा रे, अतिकन मेहनत करत हव त करबे करही भैया मन, तुहू मन के सपोर्ट करी देत हंव महू ह। त भैया मन मिलथन अगले वीडियो में।